मी उत्तमवीर तोरसे ग्रामपंचायत माजी सरपंच आणि आयचो मी उपसरपंच. पण आयज माझ्याकडे माझे अयशस्वी ठराव हाडलो. केला म्हणलो तर मी बाबू समर्थ आमचो बाबू आदलो मनीस त्याच्याकडे गेले आणि मी हो माझ्या मनात जागना माझे जे वोटर आहात ते सगळे बाबू समर्थ आणि मी आज एकटो काय करू म्हणून मी त्यांच्या बरोबर आता सुख दुःख आहात ते म्हाका वाटतले म्हणून ताका लागून मी त्यांच्या बरोबर मी उरवलं आणि आयज माझ्याकडे अविश्वासाचो ठराव मांडलो मान्य करता मी. आयज म्हाका पळोवपाक जाय लास्ट विका जण आमी सात पंचासून जण मी पडलेच जाय मान्य आहा. पंच ह्या आमदाराकडे आसतले का ना आसतले हेचो विचार करपाचो. फायनली त्यांनी म्यान एक दबाव आसता आमकां कळटा म्हाजो आमदार मी आमदाराच्या आगेन बोलले ना म्हाका कळटा पण मी असंय आमदाराक विचारूंक शकता तूं आयज म्हाजेर अविश्वासाचो ठराव समजून घेतलं ओके माझा काय ना पण म्हाका बाबून सरपंच केलो आयज आमच्या तोरशात गावात बाबू समर्थ कितके जाण आहा ते म्हाका खबर आहा आणि आयज तुजे हे पंच आसत तुज्या वांगडा ते म्हाका लास्ट फायनली ते म्हाका दाखोवन दी तुजे फायनली कितके जे पंच आहात ते ही माझी चॅलेंज. पळय माझ्याकडे अविश्वासाचो ठराव मांडल्यार हो उत्तम अतिउत्तम माझं नावच उत्तम हो उत्तम घेवपी न्हू आणि माझा काय म्हाका फरक पडना ना आसा. माझ्याकडे डेप्युटी सरपंच पद आयज तुम्ही काढून घेतात घ्या माझा काय फरक पडना ना पण मी पंच म्हणून मी हो कायम आसतलो आणि ह्याच्या पुढे मी सरपंच जावंक शकता. हां तुम्ही काढून घ्या मी भिवाना ना काय ना माझा काय एकच ना. मी आयजचा पाऊस जर उचलला हो मी बाबू समर्थ बाबू आमचो काळजातलो फाटल्या टायमार 5 वर्सात ताका तिकीट मडगांव दिली तो मडगांव गेलो म्हणून आम्ही तुझ्या कडेन पावलो. जर तो आसतलो तर आम्ही बाबू वांगडाच आसतलो आणि बाबू हो माझो न्हू तर माझ्या समाजाचो. आयज बाबून काय केला तो आमकां खबर आहा आमच्या गांवाक खबर आहा इतरांक खबर आहा बाबू हो आमच्या काळजातलो. जाणटो म्हणटा जाणटो ना आयज जाणटो ना तो